जोहार सब के हमनी के लतन वीडियो में राउर में स्वागत करत हो। उम्मीद करत हो राउर मन बढ़िया होबा, लेकिन मैं जानो राउर मन बढ़िया नहीं होबा। कल की राउरे मन के आशा रहे, राउर मन के आशा रहे कि हमनी के कोनो अच्छा पार्टी राज करी, हमनी के देखभाल करी, कोनो अच्छा पार्टी हमनी के बगान बचाए, हमने के आदिवासी के प्रॉब्लम मन के सॉल्व करे। लेकिन जैसन कि राउर मन न्यूज के रिजल्ट देखा था, राउर मन गोम पा था कि आशा टूट गया। कल की जैसन कि हमें सबे जानल मुखे बता के जरूरी नहीं कि राउर मन देखते यार सगे आज दिन गोटा राउर मन प्राय भाग युद्ध मान चौकड़ा चौकड़ी मान न्यूज के खोल कुन देख हन कि के हर जीता थे के हर नहीं। और जैसन गोम पाते कि बीजेपी एखान आगे बढ़े है यार, जैसन लगा थे बीजेपी ही यार एक बार जीते बोला। कोनो आइटम हमें कोनो करे नहीं पर राउर मन उदास नहीं होगा। लेकिन जेबी सरकार अभी जेबी सरकार राज करी, चाहे बीजेपी हो चाहे कांग्रेस, लेकिन राउर के प्रॉब्लम के सॉल्व करे कोशिश करे, राउर के बात के सॉल्व करे कोशिश करे, ठीक है। तो जैसन कि राउर मन गोमे पाता कि हमनी के रखन अगुआ है बीजेपी, बीजेपी सरकार जिद बीसी काउंटिंग में बीसी माने ओकर की बोलन बीसी नंबर में है। अच्छा हाँ बीसी नंबर में है, मोर दिमाग टा बोकला जाते खाली कि मैं भी आशा कर रहा हूँ कि कोनो अच्छा पार्टी अभी कोनो बात नहीं है। लेकिन बीजेपी अगुआ है और एखन तक फाइनल डिसीजन नहीं हुआ है। हालांकि बीजेपी सबसे आगू बढ़ी जाते है, भारत जनता पार्टी ओके ज्यादा नंबर है, ज्यादा ओकर सीट पावल जाए, लेकिन एखन तक कंफर्म नहीं हो चुकी कि होसै हमनी के पीएम, हमनी के PM prime minister एखन तक के हर बने, एखन तक कंफर्म नहीं हो जाए। लेकिन ऐसा लगा थे कि बीजेपी ही जीती, हालांकि कांग्रेस एखन तक बहुत काउंटिंग में बहुत पीछे बटे हुए है, बहुत सीट नहीं पाए जगह जगह वाली। तो जैसा लगा थे एखन बीजेपी राज करे और इखे से जखन बीजेपी के सीट अगुवाई जाते है, बीजेपी के सीट मन ज्यादा बढ़ते है, हमने के आदिवासी समाज के, हमने के आदिवासी भाई बहन मन के, हमने के आदिवासी यूथ मन के दिल टा धक धक मन के मान टा टूटते है। हालांकि प्राय भाग हमने के समाज टा प्राय भाग कांग्रेस के सपोर्ट करे के, ताकि हमने के बागान के प्रॉब्लम सॉल्व करे पड़े, हमने के एसटी देख पड़े, हमने के जो धर्मा के बढ़े पड़े, हमने के बागान के रक्षा करे पड़े, ऐसा सोच रही हमने। लेकिन जहाँ तक देख ली कि उसा नहीं होते, कोनो बात नहीं खेर राउर मन टेंशन ना लोगा। लेकिन राउर मन के बात के सुनी संजय तक हमें गोम करे परबो है, संजय तक पता चल जाए कि क्या राज करी असम के प्लस भारत के, क्या लाउतुन पीएम बनी, क्या लाउतुन सीएम बनी हमने के असम के। लेकिन जैसा लगा थे कि हमने के आशा टूटने वाला है, हमने के आशा टूट जाए की बोलबो की नहीं, कोनो उपाय नहीं है। लेकिन संजय तक पता चले एखन तक काउंटिंग जारी है, काउंटिंग होते है, राउर मन सबर कर संजय तक गोम पाई जाबा और जखन जीती सका तक मैं राउर मन के आरो अपडेट दे देबो। लेकिन मोर से पहले अपडेट राउर मन पाते है, कि हमने उतना सामान नहीं खे जरा उनके लाइव देखे पर बोई, लाइव काउंटिंग करे पर बोई, मोटे उतना पीछे बड़े मोर आदमी नहीं खे या मोर सपोर्ट करे ले उतना आदमी नहीं खे जे लाइव हम राउंड के हमें देख पर बोई जगह जगह के इतनी बात मन के नहीं। लेकिन राउंड गोमे पाता कि क्या जीता थे, कोनो बात नहीं के जस्ट एटाई आशा टूट जाए हमने के राउंड के मैं गोम पातो बुझ पातो, राउंड के दिल टूट जाए, राउंड के सोच भी लेख रहे, राउंड बदलाय चाहत रहा अपन समाज के, राउंड अपन समाज के सुधरे चाहत रहा, राउंड अपन बागान के बचाए चाहत रहा, राउंड अपन हाजरा के बढ़ाए चाहत रहा। लेकिन क्या हुई, लेकिन जे भी अभी हमने क्या असम के बचाए रखी। तो मिल पाए नेक्स्ट वीडियो में, एटा जानकारी देख रहा है मुखे भी तखन से उकर दुकर भाल नहीं लगत रहे सका। लेकिन मैं सोचलो अलग चीज बार राउर से बातचीत करे कोशिश करबो, एटलीस्ट मोर मान अलग हल्का मिली, ठीक है। तो मिल पाए नेक्स्ट वीडियो में, सांझे है राउर मन के अपडेट कोशिश करबो क्या जीती क्या नहीं, और राउर मन मोर से आगे पाई जाबा ओके पाछे हमर राउर के मोर वीडियो के जरिए राउर के बताबो जोहार। और उम्मीद करत हो कोनो अच्छा पार्टी जीतो, लेकिन और एक बार मोदी सरकार, आपको एक बार मोदी सरकार इस बार 400 पार। Okay no problem, all is well, सब कुछ ठीक हो जाएगा। जोहार।